प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए खाइन, तेकर बाद मन खाइन शिव जी बइठारिन जेवनासा में, शिव जी ढेड़हिन सुवासिन ल कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे।" "मैं नइ खांव बरी वरी ल," किहिस। "मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो सुबह रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो सुबह रखिया के बरी ला।" बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जथे। अब मत ल थोरे खाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हाँ, हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पीत पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बोलता हे। राजा मन के मुसने नहीं, पहिली टिकान अउ भांवर होही त पानी नहीं पी। शिव जी पार्वती, हाँ, टिकान बर जेवनासा ले निकालिन गा दूल्हा ला, तब मैना माता आरती धर के निकलत हे, जइसे देखिस ओला, वो तो सांप, अंधियार होत रहा, वो सांप ल कथे, शिव जी, "ए, मनी ल उलग, वइसे अंजोर देखा रे," किहिस। सांप सर उठ गे, मनी ल उलग दिस गा, ओला देखिन त तो भाग गे, थारी अंते, लोटा अंते, हे नी, वो दिया बाती अंते फेंका गे। नारद कथे, "अब शादी नहीं होय भैया।" कइसे? वो तो अपमान हो गया। ले देखो, दूल्हा ल लाने रहेन ते वो दुल्हिन के दई ह थारी लोटा ल पटक के भाग गे। अतका पन अपमान बेइज्जती ल कोन सही? भई के शादी नहीं होय। देवता मन कथे, "त हमन मार खाबो जी?" कथे, "हव।" अब वो शादीच नहीं होय त मई लोगन नहीं जाय, मई लोगन नहीं जाय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं त कइसे तुमन मार खावव, का तमाशा? विष्णु जी कहे लगे, "फिकर मत करो।" कइसे? का कथो? वो तो अब बेइज्जती होगे महाराज दूल्हा के। वो थारी लोटा ल पटक दिस भई, अउ खुसर गे तिहां, काला जही अपमान होगे गा, आरती वंदना कहीं नहीं करी। विष्णु जी कथे, "तुमन अमंगल समझत हो, तेला शिव जी मंगल बना दिही, देखबे," किहिस। कइसे? नारद ल कथे, "ते जा पूछ ले, जा।" पहुंचिस गा नारद हा, ओहो, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आरती वंदना नहीं करिन, आपके स्वागत नहीं करिन। शंकर जी कथे, "स्वागत तो करे हे जी।" कइसे? नारद कथे, "लोटा अंते फेंका हे, हैं? ये दिया बाती अंते फेंका गे, चंदन मंदन अंते हे, इसने फेंकथे ते स्वागत कथस गा?" कथे, "ते नहीं समझत हस।" कइसे? वो एक लोटा पानी धर के आत रहिस मोर गोड़ धोए बर। कइसे? अउ गोड़ धोए बर आ रहिस त देख डारिस काबर? जटा में पूरा नंदिया भरे हे। हैं? अउ जेकर कर गंगा विराजमान हे, त एक लोटा पानी का कीमत हे? अइसे कहि के मैना माता लोटा पानी फेंक दिस। वो तो जटा म गंगा भरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, सूर्य करा, हे नी, तेह नानचन जुगनू ल जलाबे, तेकर कीमत हे का? सूर्य प्रकाश हे। तइसने ओकर कर जटा म गंगा हे, अउ जटा म गंगा हे, तेकर कर एक लोटा पानी का कीमत हे? एकरे सेती मैना माता वो लोटा पानी फेंक दिस। अइसने का कथे हव? हाँ, त ये चंदन ला काबर नहीं लगई? त देखत नहीं हे जी, मोर माथा पर रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी बर टिकली असन नानचन बुंदकी लगा का करे? वो तो माथा भर लगे, वो तो पहिली चंदन लगे भोलेनाथ में, नानचन चंदन ला काला लगाहूं कहि चंदन गुलाल ला फेंक दिस। हाँ, अब ये आरती काबर नहीं करिस महाराज? अइसे कथे त ये चंद्रमा ल नहीं देखत हस, दूध के चंदा ला। कइसे? एमे तेल लागे न बाती लागे तो चमकत हे। अब वो दिया, वो तेल के राहत ले बरही तहन बुझही। तो नानचिन दिया म काला आरती करही, वो तो मोर कर पहिली वह प्रकाश वाला हे। कइसे? जे दुनिया ल अंजोर देथे, उही ल देख के मैना माता आरती ल फेंक दिस किहिस नहीं। नारद कथे, "वाह भोलेनाथ।" एकरे सेती तो अमंगल हारी कथे गा। तब मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम। ये ले, एती मुंह कर, ए। काला देखत हस ओ डहर रे? काकर टूरी हे वो? एती ल देख, सब झन एती ल देखत हे, त ओ डहर ल देखत हे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा। अइसे बजा। गोबर चोट्टी हो, अंते अंते ल देखत रहे, एती ल देखो कहा। सब लोग भजन करना हे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी पार्वती ल बिठार दिन टिकावन में, मैना माता पार्वती ल पोटार के रोत रहय, बेटी, हाँ, अइसने दूल्हा आया, नारद कहे लग गे, वो महाकाल, भोरहा मत रह। कइसे? तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, अउ जेला बेटी कहिके रोवत हस, हे नी, उही तो आदि शक्ति हे। लीला करे बर तोर बेटी बने हे, जगत के माता हे ते, हंसी खुशी से कन्यादान कर। अइसे किहिस तब तो मैना हिमांचल दोनों झन नान के टिकान में बइठारिन, साखोचार शुरू होगे। ब्रह्मा बइठे ल धरत रहय, नारद कथे, "ते कहाँ बइठबे गा, डोकरा ढांकरा, ओती जा, मैं पढ़ देथों।" किहिस, "ले बने करे बेटा, बइठ गे ते रे।" अब उहाँ साखोचार शुरू, त तीन पीढ़ी के नाव ल बताय लागथे साखोचार में। नारद जी कहे लग गे, "आपके पिताजी के नाव बताइए।" शंकर जी कथे, "सबके ददा त मैं हरों ददा, अब मोर ददा कोन ल बताओं?" किहिस। एती जी पोट पोट होगे ब्रह्मा के, काबर बरात आय रहय त कहे रहय, मैं आय नी, दूल्हा के ददा हूँ कहिके। अब एती नारद पूछत हे, "तोर ददा के नाव बता, तीन पीढ़ी के, ये अंते नाव धरही त मोर क्रेडिट बिगड़ जही।" अइसे कहिके ब्रह्मा, हाँ, जी पोट पोट होत हे। कहे लगे नारद, "का पूछथस?" कथे, "तीन पीढ़ी के नाव ल बताय लागथे महाराज, साखोचार में कम से कम, हे नी, आपके पिता के नाव बताओ।" तब तो शिव जी कहे लगे, "मेरे पिता ब्रह्मा को मानो।" अइसे कहि दिस गा। "मेरे पिता ब्रह्मा को मान।" ब्रह्मा किहिस तब एकर जी ऊपर सांस रहिस ते जुड़े था। अच्छा करे ददा, मोर लाज ल बचा दे। त गाँव के मन कहत, "आई सही किहिस यार, उही हरे ओकर ददा," कहत। "मेरे पिता ब्रह्मा को मानो।" हाँ, अब ब्रह्मा के ददा, ब्रह्मा के ददा विष्णु को जान। काबर ओकर नाभि कमल ले ब्रह्मा निकले, विष्णु जी के। जगत पिता हे, जगत के सृजन करता हे, हर जीव ल जनम देथे, एकर सेती मोरो ददा हे ब्रह्मा। "मेरे पिता ब्रह्मा को मानो, ब्रह्मा के पिता विष्णु को जान।" हाँ, दू पीढ़ी होगे महाराज। अब विष्णु के ददा, शंकर जी कथे, बड़ा गड़बड़ हे। "मेरे पिता ब्रह्मा को मानो, ब्रह्मा के पिता विष्णु को जानो, अब विष्णु के पिता हम ही बैठे, हमको मानो," कहि दिस गा। हाँ, पर धार ले शुरू करिस अउ अपने धार घुमा दिस, तो तीन पीढ़ी से मतलब हे ना, चल साखोचार शुरू कर। गाँव के मन कथे, "विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, ओती पढ़न देना।" कइसे जनगणना लिखबे का? ओकर ददा के नाव कहीं होय, तोला का करे बर? एती साखोचार शुरू होगे, उहाँ टिकान गा। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। ए बइठार दिन टिकान में शिव जी अउ पार्वती ला, अउ धर्म टीका टीके लग गे। तब बइठार दिन टिकान में शिव जी अउ पार्वती ला, अउ धर्म टीका टीके लग गे। तब कोन तोर टीका ए नोनी, अचार, अचार वो, अचार, अचार, कोन तोर टीका ए धेनु गा। अब मोरो दाई कोन तोर टीका ए धेनु गा। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर पूजा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना हो गे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी महाराज नादिया बइला म बइठा लिस कोन ला? पार्वती मैया ला। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया। मन नइ करतिस, अब्बड़ जुआन होथे। सब ला ताली बजाना हे जोरदार, हे नी? कान्हा my dear Mastana. कान्हा डिस्को हे वो। हाँ, डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके वहू मन शुरू कराथे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई तो दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई तो दीवानों का दीवाना। ओ भाई तो दीवानों का दीवाना, भाई तो से करत हे आज। कम से कम ताली बजाए, ओला उलाबे त तो। मोला नइ देखत हे कहत हे, मैं सब ला देखत हंव। बोरहा मत रह। बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गे, कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, नौकर से लहुट के गोठियाइस नहीं गा। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न भूंके दई?" उहां घरतिया बरतिया रहिन ते भले नइ गोठियाय, अभी दुई दुहन त नइ गोठियातिस। हाँ, वो जानथे वो। हाँ, वो जानथे त तो हाँ कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर में हुंकारू देबे तहू फंस जाथे। अउ मैं बड़ विचित्र आदमी हूँ, मैं बतात हूँ। हाँ, मौका के तलाश में तो मैं खुदे रहे रहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, शिव जी बइठारे हे न गोठियाइस नहीं, लहुट के नइ देखिस गा। पार्वती ल बड़ा दुख होगे, हे भगवान, अब घरतिया बरतिया रहिन ते भले नइ गोठियाइन, दुई दुहन त नइ गोठियातिस। आजकल देखबे न ते टिकान चलत रहिथे, इहाँ मरत रथे गोठियात। ओ मउन ल अइसे कर दिहे ती गोठियाथे टिकइया, ओकर कनपट ल टिकथे। जा, जा। अतका बेशरम मत बन, वो तो तोर पत्नी चे जीवन भर गोठियाए बर हे का। शिव जी संदेश बतात, अरे भाई लक्ष्मी लानना हे तोर घर में त कइसे लानना हे? हव, ये सब झंझट हे गा, गोठियाए बतरई में सब कुछ हे। जब ले छोकरी आय, 2 दिन जान, 4 दिन भका भक टूरा मारथे गा। मैं कथों, कब शादी होइस हे? नहीं, अइसे फलदान हुआ, कोरोना के पहिली होय रहिस हे। कोरोना लग गे त पाछू करे हन, हाँ, बस ओकरे प्रकोप हे। हाँ? काबर? वो तो कोरोना के पहिली फलदान होइस हे, फलदान होइस हे, मतलब नंबर सेंट हो गे। नंबर मिल गे। अब वो कोरोना लग गे, आधा रात ले रोज गोठियात हे, खाना खा लिए कथे, खाय झन खाय, दुखाही ते नइ खास। ओकर घर में जाबे तहन खवात रहिबे ओला। त आधा रात के रोज गोठिया के डक रहा है। अब 2 साल ले कोरोना झपा गे, शादी करें, कहाँ शादी होगा, सब साथी आएंगे, है नी? अब 2 साल के बाद, कोरोना के बाद शादी होइस गा। वो हाँसत ते मन ज्यादा समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मैं कहत हों, तेकर ले आगे समझ जात हो। त गा, शादी के बाद, कोरोना के बाद शादी होइस, अउ शादी होइस त, अब भाई, शादी होगे त काम धाम में नी जाही वो, कमाबे त खाबे, अउ काम धाम में गे हे, अउ काम धाम ले थक मांद के खाना खाइस, आराम करत हे, त ये छोकरी मारत हे, आन तान कइसे गोठिया सही? आधा रात, तो आधा रात ले गोठियाते रही गा। कइसे काम धाम करे ते? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? ज्यादा जेला गारी देथे नी, तेकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे, अतका ल समझ जाओ। हाँ? जेला ज्यादा गारी दिही नी आदमी ह, ओकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे। एक झन पिता रिहिस गा, दू झन ओकर लइका, है नी, बड़े टूरा कमाबे नी करे, घूमत रहे, लोफड़ हो गे, अउ छोटे काम करे घर के, त ओला अउ गारी दे, एला अइसे नी करत हे। रोज गारी दे, टूरा खिसिया गे गा। एक झन घूमत रथे, तेला कहीं नी कहय, अउ मैं शरीर कमाथों, ते मुंह ला गारी देथे। एक दिन वो टूरा, ओकर छोटे टूरा हा, टंगिया ल टें डारिस। डोकरा ला गोंदी दूहूं। मैं ह पोसत हों कमा कमा के, मुंह ला गारी देथे कहि। ओकर ददा ल मारे बर टंगिया ल टें डारिस ओ गा। अउ टें डारिस अउ खड़े हे चौखट करा। कपाट ल खोलही तहां, त दई ददा दोनों झन भीतरी में रहय। ओकर दई कहत रहय गा, हैं? छोटे बेटा ह कमाथे डोकरा, हमन ल पोसत हे, पूरा परिवार घर ल संभाले हे, तीच ल ते गारी देथा, अउ टूरा ह बोथथे अउ भागथे, तेला एक शब्द नी कहा, डोकरा कहे लग गे, कइसे मोला प्रेम नहीं हे वो छोटे बेटा बर? कइसे? जे मोर पूरा बाकी भार ले हे, पूरा पोसत हे मोला, घर के हर जिम्मेदारी ल उठाए हे, हैं? तेला मैं गारी नी दूं, कोन ल दूं? जतकी गारी दूं, ततकी काम करही, अउ जीवन में सीखही, मैं मर जाहूं त ओला कोन गारी दिही? कइसे? अउ वो बेवकूफ ला काला गारी दूं, जे मोर बाते ल नी समझे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे जेला खाए से मतलब हे, अपन आप से मतलब हे, दई ददा मरे सरे घर कहीं होय, तेकर से कोई मतलब नहीं हे, ओला मैं बोल के का करूं? जेकर ऊपर मोर प्रेम हे, जे मोर बानी समझथे, अउ मैं गारी देथों तेला समझ के वो काम करथे, त जे मोर इज्जत करत हे, है नी, तिही ल मैं गारी दूहूं, ओला बड़ प्रेम करथों, मया नी करों वाला बात नहीं। आज ओला गारी देथों, सीखे रही, अउ काली के दिन में मैं मर जाहूं, त उही सुरता करके कमही वो। लइका के भविष्य बनही किहिस नहीं। ये टूरा टंगिया ल टें रहा, तेला भवां के फेंक दिस गा। बाबू का कही? ओ, रो डारिस रोज, काबर रोथस बेटा? किहिस, ओ टंगिया ल टें रहा हे, ओ मारे बर। अउ डोकरा ओ नी जानतिस, अउ निकलतिस, अउ छक ले गोंद देतिस त। बात समझ आत हे? त ये बात हे, जेकर ऊपर ज्यादा प्रेम रथे, आदमी जीवन ल सुधारही कहि उही ल गारी देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार में, है नी, गारी देथे, ओला नाराज माने के नी हो, वो तोरे सुधरे बर कहाथे, है नी, वो जीवन जी चुके। हाँ, बहू मन ल ज्यादा समझा। हमर सास ह तपनी तपत हे, हमा बर। ओकर मुर्दा निकल जातिस कहीं। हाँ, ओकर मुर्दा निकलही तहन बने बोजबे ते। तोला समझाए बर कोन हे? कइसे? त सास माता हे भाई, ओकरो सम्मान करो। अउ बहू बेटी हे, कई झन सास मन तपनी तपे सही घलो करथे। त उसनो नी बने, अब समझौता ल कहात हस बने का? ओकर दई ददा ल उपटबे त थोरे बनही। तहू तो ओकर दई च अस का, तिही उपटत हस, तुही ल परत हे। वो तो कन्यादान कर दे, आज ले तोर दई ददा हे, सास ससुर हा, अउ बने चला लो बबा, कहि के सौंप दे। पहिली के मन उसने कहा हे, मोर बेटी लेड़गी कोन दिए, समझी? ते चला ले बेया, है नी? वो समझा के, देख बेटी, सास ससुर कहीं कही तेला माता पिता बरोबर समझबे, कड़ा भाषा मत बोलबे, हैं? अउ काम बुता ल करबे या, सुख अउ दुख ल सब ल झेले लागथे। अइसे कहि कहाँ पहिली सिखो के भेजे, आजो काल सिखो के भेजथे, लेकिन आजकाल के उल्टा हो गे। आजकाल सिखोही ते कहीं कहीं फोन करबे रे, हमन आबो तोर पापा संग। इहाँ दे देहन त हमर बेटी तपनी तपही कही तब। वो तो पहिली मुड़ी में चघ गे, त सास ससुर के इज्जत करही वो। एकरे सेती टूटा दान होथे, हाँ? हाँ? हर बात में हमर माँ, हमर माँ, वो तो चघ गे ना। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, जा तोर दाई घर रबे कही। इहाँ तोल मजा च नहीं हे, तू ऊँचे रबे, टूटा दान होथे, अउ का हे? हाँ? ये दे 5 महीना होथे, पेपर में पढ़े हन। नावा नेवानिन के तलाक हो गे। एक हफ्ता हो रिस कोर्ट में रिझो रिस गा, एक हफ्ता बीता नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। अउ रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है कोर्ट में रिझुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाही।" अब एक आध हफ्ता जे माईलोगन नहीं, नहीं बस सोनल कथे राखी हो, कइसे? त नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी सुमति नहीं रहे त गिरस्ती चलही? त पति अउ पत्नी सुमति, परिवार में सुमति राखो, तब गिरस्ती में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।